नाज़रीन, कंधाकोट में अगवा थियल ॿिनि भाउरनि खे पुलिस मुबैना मुक़ाबले बाद बाज़ियाब कराए वरितो आहे। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे गुलाम रसूल मीरानी। जी गुलाम रसूल, छा अपडेट्स आहिनि? जी बिल्कुल, ही 3 ॾींहं अॻु कंबराणी लाड़े भर सां मच्छी जे फार्म तां हथियार बंदन सां अगवा थियल मुगवी जेके ॿाहिरि हुया इरफान ऐं फाइक अली मीरानी, उन्हनि खे पुलिस दुरानीमहर कचे जे इलाइक़े में मुबैना मुक़ाबले बाद जेको आहे बाज़ियाब कराइण जी दावा कई आहे। इन सिलसिले में SSP कश्मीर सैयद असदुल्ला शाह जेको आहे उन पारां तस्दीक कंदे ॿुधायो त मुसलसल पुलिस जी जेके कार्रवायूं हुयूं उहे दुरानीमहर जे कचे जे इलाइक़े में पुलिस पारां जेके आहिनि उहे जारी हुयूं ऐं अॼु पुलिस कार्रवाई करे मुक़ाबले बाद ॿिन्ही मुगविन खे जेको आहे उहो बाज़ियाब कराए वरितो आहे। हुनजो इहो चवणु आहे त हिन वक़्तु जेको आहे त मुगविन खे SSP ऑफिस आंदो वियो आहे ऐं वारसनि खे बि जेको आहे इतलाह कयो वियो आहे ऐं वारिस जेके आहिनि उते वॾी तादाद में उते SSP ऑफिस में जेको आहे उहो पहुता आहिनि ऐं मुगविन जी बाज़ियाबी बाद जेको आहे त मुगवी जे वारसनि में ऐं घरनि में जेको आहे हिकु ख़ुशी वारी जेकी लहर आहे उहा पखिड़िजी वई आहे। जॾहिं त हिन जेके मुगवी खे अगवा कंदड़ जेको टोलो हुयो उन्हनि मां हिकु बि जेको जवाबदार आहे उहो पुलिस गिरफ़्तार न करे सघी आहे। पुलिस जो चवणु आहे त मुसलसल कार्रवाई बाद जेको आहे त हिन वक़्तु जेकी कार्रवाई कई वई हुई उन कार्रवाई में जेको आहे त हथियारबंद जेको आहे त मुगवी खे पुलिस जे दबाव खां पोइ मुक़ाबले बाद जेको आहे त मुगविन खे छॾे विया। हिन खां पोइ जेको आहे मुगविन खे हथु करे हिन वक़्तु SSP ऑफिस आंदो वियो आहे। जी गुलाम रसूल, तव्हांजी महिरबानी।